ए झगड़ा झंझट के अगुआ मुर्गा मछली दारू आ कहे दुलारे लड़का हमार पच गइल से चारू। लड़की कहे कि हम नाचब, लड़का कहे कि हम, आ कोनो कहे कि गोली चली, कोनो कहे कि बम। ये अपने गांव के कविता है। हमके लगता है गांव के कि वैसे ना होई जे पान दोहरा खात होई, उ सामजीत कम करके दुकानी पे पान ना खैले होई आ दोहरा ना खैले होई। वही सामजीत के कविता हुए। उन्हीं के लड़का के बियाह रहे आ का भई बारात गए रामपुर वस्ती। कैसे घटना घटल हम लिखले बानी। अच्छा लगे तो आशीर्वाद चाह कि सामजीत कम करके लड़का, उनके लड़का का नाम मूस, सामजीत के लड़का का नाम मूस, कि सामजीत कम करके लड़का मुसवा की बाराती में, सामजीत कम करके लड़का मुसवा की बाराती में, लोग पिटाई दर्द समाई पेट पीठ या छाती में। सामजीत कम करके लड़का मुसवा की बाराती में, लोग पिटाई दर्द समाई पेट पीठ या छाती में। पानी से शुरुआत भइल, पानी से शुरुआत भइल पैना पर जाके रुकल। पानी से शुरुआत भइल पैना पर जाके रुकल, आ उहे बचल बरतिया जे पूरा पतई में ढुकल। पानी से शुरुआत भइल पैना पर जाके रुकल, उहे बचल बरतिया जे पूरा पतई में ढुकल। हेर घेर दौड़ा के मारे भूत भगावे सतिया में, आ कितने जाने मिल गए धीरे से जाके बेटिया में। आ चिनले बानी कहे पररवा मरले जवन बाती में, सामजीत कम कर के लइका मुसवा की बाराती में। बिल्कुल बिल्कुल। और क्या बेटहा समधी सामजीत, ये बेटा रहना बेटहा समधी सामजीत टेम्पू में टप्पा भगले। छुट्टियावे लगला सुनो तो लगले भागे। बेटहा समधी सामजीत टेम्पू में टप्पा भगले, और उनकी पीछे 5 गो बेवड़ा फट्ठा लेके लगले। जोड़ तोड़ से धूने लगले, देह हो गइल गोदा। रामजीत बड़का भाई कहे तू बड़ा भोदा। सामजीत से बेसी दर, सामजीत से बेसी दर देखनी किताब की नाती में। सामजीत कम करके लइका मुसवा की बाराती में, लोग पिटाइल दर्द समाइल पेट पीठिया छाती में। आगे के छंद सुनल जा। धुरिया हाटा के विकास, उनकी मामा का लइका रहना है। धुरिया हाटा के विकास विकलांग हो गए हाथे से, मार दला सतवे टूट गए। धुरिया हाटा के विकास विकलांग हो गए हाथे से, अब ले परेशान भी कहुआ बाटे अपनी माथे से। मुड़िए में मार दला सब दर्द करला। धुरिया हाटा के विकास विकलांग हो गए हाथे से, अब ले परेशान भी कहुआ बाटे अपनी माथे से। आदित्य सुमित अनिल सुनील गुड्डू दीपक आकाश, ये सबके गिनल ना केहू गिरल कितना बांस। आदित्य सुमित सुनील अनिल गुड्डू दीपक आकाश, ये सबके गिनल ना केहू गिरल कितना बांस। आ कोहड़ा के मोहड़ा मुरझाइल, आर के फोटो स्टूडियो के लेके आऊंगा, रेलवे में नौकरी कर रहे हैं। कोहड़ा के मोहड़ा मुरझाइल जो मुड़ी पर पौले, कोहड़ा के मोहड़ा मुरझाइल जो मुड़ी पर पौले, आ 3 गो टाका 3 बजे राती में उ लगवाओले। 3 गो टाका 3 बजे राती के। कोहड़ा के मोहड़ा मुरझाइल जो मुड़ी पर पौले, 3 गो टाका 3 बजे राती में उ लगवाओले। आ समझ न पौले कितने जाने, समझ न पौले कितने जाने, बिगड़ल कौनी बाती में। सामजीत कम करके लइका मुसवा की बाराती में, लोग पिटाइल दर्द समाइल पेट पीठिया छाती में। आगे के छंद सुन जा। स्वागत। लेके चौकी बेलना खोरना, मेहरारू बड़ा सुनियार वाली सो जाके। लेके चौकी बेलना खोलना मेहरारू दौरा में, बुढ़ऊ लोग के पूछे लइका के पूछे, बुढ़ऊ लोग लंग लगा के धावे। लेके चौकी बेलना खोलना मेहरारू दौरा में, लइका के पूछे बुढ़ऊ लोग लंग लगा के धावे। मार देख पैजामा भीगल, मार देख पैजामा भीगल जेकर है झुराइल, मार देख पैजामा भीगल जेकर है झुराइल। मुसवे खाली मार न खैलो सगरो लोग हुकाइल।
सूत न पौले कितने जाने, सूत न पौले कितने जाने, 15 दिन राती में शाम जीत कम करके लइका मुसवा की बाराती में, लोग पिटाइल दरस माइल पेट पीटिया छाती में। ए झगड़ा झंझट के अगुआ, ए झगड़ा झंझट के अगुआ, मुर्गा मछली दारू, आ कहे दुलरवा लइका हमर बच गेल से चारू। ए झगड़ा झंझट के अगुआ, मुर्गा मछली दारू, आ कहे दुलारे लइका हमर बच गेल से चारू। लड़की कहे कि हम नाचब, लड़का कहे कि हम, आ कोनो कहे कि गोली चली, कोनो कहे कि बम। आ जिला जेकर बदलल रहे, मने लेखपाल हो गई पी के कहिया रोडो नाप चले लो। जिला जेकर बदलल रहे गाड़ी दे गुजराती में, जिला जेकर बदलल रहे गाड़ी दे गुजराती में, शाम जीत कम करके लइका मुसवा की बाराती में, लोग पिटाइल दरस माइल पेट पीटिया छाती में। लास्ट बंद सुनल जा। नाचत रहली हंसी खुशी से, नाचत रहली हंसी खुशी से घर के सब नर नारी, नाचत रहली हंसी खुशी से घर के सब नर नारी। आ तबले खबर बता दिया ने कमलेश जात के बारी, वो बैठल बने कहीं के पूछे अब नाचल गाव, के पूछे अब नाचल गावल, भइल जोर के हल्ला, आ लागल बा बोतला बतलावे कोई जाने के भल्ला। के पूछी अब नाचल गावल, भइल जोर के हल्ला, लागल बा बोतला बतलावे कोई जाने के भल्ला। दुलारे के लइका हो सिट्टू शिवम, सीरम पाड़े के लइका हो सिट्टू शिवम कहे कि जेकर भाग में बच के आइल बा, आ हाय सुख ए मूस के माई तोहरे मरद पिटाइल। सिट्टू शिवम कहे कि जेकर भाग में बच के आइल बा, हाय सुख ए मूस के माई तोहरे मरद पिटाइल बा। आ सुना मवाली तू बच गइल, सुना मवाली तू बच गइल, रहला नाही राती में, शाम जीत कम करके लइका मुसवा की बाराती में, लोग पिटाइल दरस माइल पेट पीटिया छाती में।